कहाँ जात हस? दारी के बार चालू कर डारी, नाचे के। नहीं जाना तो। कहाँ जात हस तू? का बनात हस त? कुछ नहीं बनात हूँ। का साग हे? एहा? भांटा अउ बटकर। अब बाबा कहाँ जात हे? वो के जात हे, मला दे तो जात हे। कहाँ? हेमलाल करके कहत रहिस। डेम ला? का भाजी? सुनसुनिया। सुनसुनिया भाजी? वो डेम करा, ऊपर में डेम के। हाँ। कुंटा में। देवे सुनसुनिया भाजी। देवे सुनसुनिया भाजी कथों। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, मैं ह ते घाम तापत हूँ, अति हवा गर्रा करत भाई, ये पीछू देखत आमा पेड़ कइसना हालत हे, नहीं। त फिलहाल अभी सुबह के 9 बजत होही, त जात हूँ मैं ह नहा वहा जाहूँ, नहा के आना हे त का, त जात हूँ हमर सही वेल्ला आदमी मन के, नहीं बेरोजगार, सूतबो भाई तान के, आई कइसे कथा, नहीं। त संगवारी हो, आज ये दिन गुरुवार हे, अउ आज हमर गांव के बाजार भाई, अउ बतात हूँ, हमर गांव के बाजार हे ना, त तुमन ला मैं चना मुर्रा खवाहूँ, नहीं, जेमन मोर चैनल ला सब्सक्राइब करे होही, तेमन ला तो मैं गुपचुप अउ मंचूरियन खिलाहूँ त, नहीं, तुम सब्सक्राइब करिहा अभी, मान चला देखत हे वीडियो त सब्सक्राइब कर लिहा, त शाम के मिलिहा मोला, मैं तुमन ला गुपचुप खवाहूँ अउ समोसा भी खवाहूँ, काबर आज हमर गांव के बाजार हे त, नहीं हम। अउ संगवारी हो, अउ ए बार, का कथे यार, दीपका अउ बतारी गांव के नाव हे, इहाँ ना बार चालू होत हे, 12 दिन के बार हे। त सब झन ला झारा झारा नेवता हे, अइहा बार नाचे ला, नहीं, महूँ जाहूँ भाई, बतारी अउ दीपका। त बतारी अउ दीपका मिलबो, फुल बार नाचबे त गिर जाता यार, कइसे करता। एदे दीपका के चालू हो गए हे, वो बतारी के तो पता नहीं यार कब चालू होथे तेला। नहीं, त जाबो, खाबो बोकरा, नाचबो बार में, है। अउ संगवारी हो, सबसे इम्पोर्टेंट बात हरे हमर हसदेव जंगल के बारे में। त संगवारी हो, जइसे आप मन जानतेच होइहा कि हसदेव जंगल ला पूरा काट देत हे नहीं, ओहू म चंद पैसों के लिए, अउ कारखाना वारखाना खोली तेकर सेती। त संगवारी हो, हमला सब ला एकजुट होके एही ला हमला बचाना हे कि हमर जल, जंगल, जमीन ला काटे ला बचाना हे, काबर कि एही ह हमर आधार हे। संगवारी हो, हमर करा कोई काम बुता नइ रही, तहो ले फिर भी हमर करा जंगल रही, अपन वन रही, फिर भी हमन ओमा के तेंदू पत्ता अउ एक से एक सामान हे, चार, जामुन, ये सब ला बेच के हमन पइसा कमा सकत हन अउ अपन जीवन यापन कर सकत हन। सरकार ह ये सब बात ल नइ जाने संगवारी हो। काबर? काबर कि ओह विकास चाहत हे। अब विकास के मतलब ये नइ होय कि अपन घर ल तोड़ के ओ जगह अंते घर बना दे, नहीं। अब देखा, कई झी यूट्यूबर हवे, बड़े-बड़े हस्ती हे, तेमन हसदेव ल बचाए बर का ल का नइ करत हे, आंदोलन चलात हे, उहाँ धरना म बइठत हे। उहाँ के आदिवासी मन खुद अपन घर ल छोड़ के जंगल म रहत हे। अब ओमन अपन घर ल छोड़ के जंगल म रहत हे। अउ संगवारी हो, ओमन जंगल म एबर रहत हे, काबर कि ओही जंगल ह ओमन के घर हे। अब ओ जंगले ह नी रही, त बेचारा मन कहाँ जाही, बतावा ना? कहाँ ले अपन के खाना पीना वाला व्यवस्था करही? नहीं। अउ संगवारी हो, ये जो हसदेव जंगल हे ना, ये सबसे बहुत बड़े जंगल हे। अउ सरकार ह एही ला काट के ओ जगह कारखाना जो भी हे वगैरह बनाबो कहत हे। त संगवारी हो, मैं सरकार ले यही पूछना चाहत हूँ कि हमर जंगल ला काट के हमन ला बेघर करही का? अई बतावा तुहीच मन यार। नहीं। अब एक बात अउ संगवारी हो, देखिया कि ये जो अभी हसदेव जंगल ला बचाए बर चलत हे आंदोलन अभियान जो भी, तेमा अउ एक से एक जैसे बड़े-बड़े यह है क्रांतिकारी सेना, जैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना, बजरंग दल, ये सब हवे। त एमन अभी सब कहाँ गे हे? अई बतावा तो, एमन चुपचाप बैठ के काबा देखत हे? अई एमन आदिवासी के मदद करे नहीं सकत हे का? का एहू मन सरकार से मिले हे? का एहू मन आदिवासी के शोषण करना चाहत हे का? अई हमला ई सब बात ला हमर सरकार जगह पूछना हे कि ओहा हमन आदिवासी भाई मन बर ये सब चीज ला काबा करत हे? का हमीच मन हमन कारखाना कोई सिटी एरिया ला तोड़ के बनावा ना यार, नहीं, कोई शहर ला तोड़ देवा, ओ जगह कारखाना बना लेवा, बस जंगले हे काबा दिखत हे हमन आदिवासी मन के। अउ संगवारी हो, ये जो बड़े-बड़े आदमी हे, बिजनेसमैन हे, बड़े-बड़े नेता हे, एमन कर तो जमीन होबेच करही। ओमने के जमीन ला हमन बेच के ओ जगह कारखाना बना देथन यार, हमर जंगलेच ला काबा नहीं। ओमने के जगह में, ओमन के घर के जगह में हमन बड़े-बड़े कारखाना बना देथन। काबर के बड़े-बड़े नेता हे भाई, नहीं तो बड़े-बड़े खेत, जमीन तो होबेच करही, बंजर पड़े, तेमन में बना देथन हमन। हमरे जंगल ला काबा। अउ एक बात संगवारी हो, हमर ये जो जन जंगल जमीन हे, ये सब हमर पुरखों के देन हे। अब हमर पुरखा मन बचपन ले उहाँ रहत आत हे, पता नहीं कब ले कब रहत हे। अब अभी के डेट म हमन ला छोड़ के अंते जगह रहे बर कहत हे, नहीं, मान चलो जंगले ला काट देथे, त हमन कहाँ जाबो, बतावा तो? हमन खुद के घर ला छोड़ के अंते ती जाबो का? तुहीच मन बतावा। अब अभी हमर मुख्यमंत्री बने हे श्री विष्णुदेव साय जी। अब एहू ह तो साय साय जंगल ला कटवा देथे। नहीं, साय साय मान चल छत्तीसगढ़ के विकास करतिस, त विकास जंगलेच कटई म नहीं होय, अउ बाकी चीज म भी हो सकत हे। त एमन तो हमर मोदी जी हवे, ये सब मन तो हमन ला ना विकास नहीं हे, अउ ओकर नीचे ले जात हे। विकास तो ये नाम मात्र के विकास हे ना, बाकी हे ना, हमन सब ला पिछड़े हुआ मानत हे। एक न्यूज़ में देखत रहेन, शायद पेपर में, कि कहे गे कि जन जंगल जमीन ह आदिवासी मन के नो हे, त काकर ए? अई बतावा तो, ओकरे का, सरकार के का? सरकार ह उहाँ रहत रहिस का? हम सरकार के पुरखा रहिस। ये जन जंगल जमीन ह हमर ए, हमर पुरखा के, अउ एला हमन बचाबो। त संगवारी हो, अउ मैं ज़्यादा कुछ नहीं कहूँ कि हमन ला हसदेव जंगल ला कटे ले बचाना हे। अउ ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहा, अउ अपन संगी मन कर भी शेयर करिहा, अउ ओहू मन ला बतइहा कि हमन ला हसदेव जंगल ला बचाना हे, ओला कटे ले बचाना हे। हमन ला कोकरो घर वर उजाड़ के, जंगल उजाड़ के विकास नहीं करना हे, ठीक हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।